काका, वो लड़की मोर लइक रिहिस गा, एकदम बपरी कस। अभी भी तें वो लड़की के बारे में सोचत हस जी? मैं कहात रहूं काका, घर के काम करही ओतको काफी हे, अउ कत्ते काम करही बपरी ह। अइसे हे त चल, अभी भी का बिगड़े हे, रिश्ता जमा देथन। हव गा सियान। कोन हो जी? अरे हमन तान गा। हाँ जी। लइका कहात हे गा, लड़की ह घर काम भर करही, बाहर काम नइ करे अइसे कहिके। अउ त वही बात ला पहिली नइ बोले रहिते। बइठ। खैर कोई बात नहीं, देर आए दुरुस्त आए, सौ बात की एक बात, रिश्ता हमला पसंद हे। कइसे रे? हव। तुमन आए म देरी कर दे। तुंहर जाए के बाद एक झन लड़का अउ आए रिहिस हे, उहू कहत रिहिस हे, ठेला म केला बेचथंव कहिके। त वो लड़की के रिश्ता ला वो लड़का से मैं तय कर दे हंव। त वो लड़का ह कोन जगह ठेला म केला बेचथे सियान? हमर संतरी ह जउन मेर संतरा के ठेला लगाथे, ओही मेर वो लड़का ह केला के ठेला लगाथे। वो लड़का ह झोलटू कस दिखथे का? नहीं जी, वो झोलटू कस नहीं दिखिस। अच्छा, त वो लड़का के बाल ह गमला कस रिहिस का? हव, रेहे बर तो ओकर बाल ह अइसे गमला कस रिहिस हे। हाँ, मैं वो टूरा ला जानथों काका। अच्छा। वो टूरा ह ना एक नंबर के कमीना हे साले ह। कइसे? सुबह वो ठेला में केला बेचथे अउ शाम को अलग जगह गुपचुप के ठेला लगाथे। वो ह त बनेच बात हे जी, डबल धंधा करत हे। अरे वो साले ह फ्री में गुपचुप खवा के लड़की मन ला अपन जाल में फंसाथे। पक्का ना, संतरी ओकर पास जात होही गुपचुप खाए बर। हाँ, निकले बर तो रोज सांझ कन निकलथे, कहाँ जाथे ते? अउ एक झिल्ली गुपचुप धर के आथे वो लइका। तुम्हर किस्मत अच्छा हे सगा, कम से कम समय से पहिली ये बात के पता चल गे। अब का सही का गलत जी, मैं खुद पता करहूं तब समझ में आही। हाँ, बिल्कुल पता कर ले सियान, हर कोई जानथे कि वो कतना कमीना हे साले ह तेला। हाँ, ठीक हे ना। त अभी रिश्ता फिक्स करे बर? ले ना, काली सुबह एक कनिक अउ आ जाहू। ले त फिर हमन चलत हन। हाँ।